ओम शांति। अॼु जी मुरली तारीख़ है 17/8/2025। अव्यक्त बाप दादा जो रिवाइज को 16/11/2006। पंहिंजी सुमान की शान में रहो, समय के महत्व की जाने, एवर रेडी रहो। अॼु बाप दादा चारों ओर जे पंहिंजे परमात्मा प्यार जे पात्र सुमान जी सीट ते सेट ॿारनि खे ॾिसनि था। सीट ते सेट त सभु ॿार आहिनि, लेकिन कई ॿार एकाग्र स्थिति में सेट आहिनि, कोई ॿार संकल्प में थोरो अपसेट आहिनि। बाप दादा वर्तमान समय जे प्रमाण हर ॿार खे एकाग्रता जे रूप में सुमानधारी स्वरूप में सदा ॾिसणु चाहींदा आहिनि। हाणे ॿार बि एकाग्रता जी स्थिति में स्थित थियणु चाहींदा आहिनि। सभी ॿार बि एकाग्रता जी स्थिति में स्थित थियणु चाहींदा आहिनि। पंहिंजे भिन्न भिन्न प्रकार जी सुमान भी आहिनि, सोचता भी आहिनि, लेकिन एकाग्रता खे हलचल में लाए ॾींदा आहिनि। सदा हिकु स्थिति कम रहंदी आहे। अनुभव थींदो आहे ऐं इहा स्थिति चाहींदा भी आहिनि, लेकिन कॾहिं कॾहिं शो थींदी आहे, कारण छा आहे, मतिलबु कॾहिं थींदी आहे कॾहिं न थींदी आहे। सदा अटेंशन जी कमी आहे न। अगरि सुमान जी लिस्ट कढो त केॾी वॾी आहे। सभिनि खां पहिरियों सुमान आहे, जीअं बाप खे यादि कंदा रहो। सभिनि खां पहिरियों सुमान आहे, जे बाप खे यादि कंदा रहो, उन्हनि जी डायरेक्ट ॿार ठहो। नंबर 1 संतान, मतिलबु कि मां बाबा जो ॿारु आहियां। इहे सभिनि खां वॾो सुमान। छो जो हिन में नंढोपन बि अची वेंदो आहे ऐं अधिकार बि अची वेंदो आहे। बाप दादा तव्हां कोटनि मां कोई ॿारनि खे काका चुनी करे पंहिंजो ठातो अथई न। 5 ई खंड सां डायरेक्ट बाबा पंहिंजे ॿारनि खे पंहिंजो ठातो अथई। केतिरो वॾा सुमान आहिनि कि आत्मा डायरेक्ट परमात्मा जा ॿार आहिनि। सृष्टि रचना जी पहिरीं रचना तव्हां आहियो, ॼाणंदा आहियो न हिन सुमान खे। बाप दादा पाण सां गॾु तव्हां ॿारनि खे सॼे विश्व जी आत्माउनि जो पूर्वज ठातो अथई। सोचो उहा आत्माऊं जो, हीअं त हेॾा सारा ब्रह्मण आत्माऊं आहिनि, लेकिन उहा आत्माऊं जो बाबा खे पंहिंजो पिता सम्झी करे हलंदियूं हूंदियूं, पाण खे पंहिंजो ॿारु सम्झी हलंदी हूंदियूं, उहे जी पूर्वज आहिनि। विश्व जी पूर्वज पूज्य आत्माऊं। बाबा हर हिकु ॿार खे विश्व जे आधार मूर्त, उद्धार मूर्त ठातो अथई न। नशो आहे न, थोरो कॾहिं नशो कम थी वेंदो आहे। सोचो सभिनि खां अमूल्य जो सॼे कल्प में अहिड़ो अमूल्य तख़्त, सोचो सभिनि खां अमूल्य जो सॼे कल्प में अहिड़ो अमूल्य तख़्त कंहिंखे न प्राप्त थींदो। डायरेक्ट परमात्मा जी संतान, उहो परमात्म तख़्त, लाइट जो ताज, परमात्म तख़्त, लाइट जो ताज, स्मृति जो तिलक। मां बाप दादा जो परफेक्ट ॿारु आहियां। स्मृति जो तिलक ॾिनो आहे न। स्मृति अची मां केरु आहे, मुंहिंजो सुमान छा आहे। नशो चढ़ंदो आहे न। केतिरा बि सॼे कल्प में सतयुगी अमूल्य तख़्त आहिनि, लेकिन परमात्मा दिल तख़्त
तव्हां ॿारनि खे ई प्राप्त थींदो। ॾिसो बाबा असांजो बाप ठही करे असांखे केॾो कुझु सेखारींदा आहिनि, टीचर ठही करे केॾो कुझु सेखारींदा आहिनि, सतगुरु ठही करे एॾा वरदान ॾींदा आहिनि, है न। सर्व संबंधनि सां केॾी प्राप्ति कराईंदा आहिनि बाबा। उन्हनि मां बि सभिनि खां वॾो स्वमान कहिड़ो आहे? सभिनि खां वॾो संबंध आहे आत्मा ऐं पिता, परम पिता। असां आत्मा उन परम पिता जी संतान आहियूं। बाप दादा सिधा लास्ट नंबर ॿार खे बि फ़रिश्तो सो देवता स्वरूप में ॾिसंदा आहिनि। हाणे ब्रह्मण खां फ़रिश्तो, फ़रिश्ते खां पोइ देवता। हाणे असां आत्मा आहियूं, ब्रह्मण आत्मा आहियूं, पोइ असां फ़रिश्तो आत्मा ठही वेंदासीं, पोइ असां देवता ठही वेंदासीं। ॼाणंदा आहिनि पंहिंजे सुमान खे, छो जो बाप दादा ॼाणंदा आहिनि कि सुमान खे भुलिजण जे कारण ई देह अभिमान अची वेंदो, देह भान अची वेंदो, देह अभिमान ईंदो, परेशान बि थींदा आहियो न। जॾहिं ख़ुदि खे देह सम्झी करे हेॾे होॾे फसी वेंदा आहियो, परेशान बि थी वेंदा आहियो। जॾहिं बाप दादा ॾिसंदा आहिनि देह अभिमान व देह भान ईंदो आहे त केतिरा परेशान थी वेंदा। सभी अनुभवी आहियो न, सुमान जी शान में रहणो आहे ऐं हिन शान सां परेशान, सुमान जी शान में रहणु ऐं हिन शान सां परेशान रहणु, ॿई ॼाणंदा आहियो न। बाप दादा ॾिसंदा आहिनि कि सभी ॿार मेजॉरिटी नॉलेज छो त सुठा ठहिया आहिनि, लेकिन पावर में पावरफुल न आहिनि, परसेंटेज में आहिनि। बाप दादा हर हिकु ॿार खे पंहिंजे सर्व खज़ाननि जा बालक सो मालिक ठातो, सभिनि खे सर्व खज़ाना ॾिना आहिनि, कम ज़्यादा न ॾिना आहिनि, छो जो अनगिनत खज़ानो आहे, बेहद खज़ानो। इन करे हर हिकु ॿार खे बेहद जो बालक सो मालिक ठातो आहे, बेहद जो बाप आहे, बेहद जो खज़ानो आहे। त हाणे पंहिंजे पाण खे चेक करो, हाणे पंहिंजे पाण खे चेक करो, तव्हां वटि बि बेहद आहे, सदा आहे, या कॾहिं कॾहिं कुझु चोरी थी वेंदो, गुम थी वेंदो आहे छा? बाबा छो अटेंशन दिलाइनि था? परेशान न थियो, सुमान जी सीट ते रहो। मतलब कंहिं बि ॻाल्हि जे लाइ कुझु बि अगरि तव्हांखे परेशानी आहे, डिस्टर्बेंस आहे, त चेक करो मां सुमान जी सीट ते सेट आहियां। 63 जन्म त अपसेट जो अनुभव कयो न, हाणे ॿियो करणु चाहींदा आहियो, थकी न विया आहियो। हाणे सुमान में रहणु अर्थात पंहिंजे ऊच ते ऊच शान में रहणु। छो केतिरो समय बीती वियो, 67 साल मल्हायो था, त स्वयं जी पहचान अर्थात स्वमान जी पहचान, स्वमान में स्थित रहणो। हिन समय अनुसार हाणे असांखे स्वमान में स्थित रहणो, समय अनुसार सभी सदा शब्द के प्रैक्टिकल लाइफ में लाइणो आहे। हाणे शब्द खे अंडरलाइन न करणो आहे, लेकिन प्रैक्टिकल लाइफ में अंडरलाइन करो। रहणो आहे, रहंदा आहियूं, रहंदासीं, करे त करूं त तव्हां करे वठंदासीं, ईअं न। हाणे सदा शब्द खे अंडरलाइन करो,
ये बेहद जी बालक ऐं मालिक जा बोल आहिनि। ये बेहद जे बालक ऐं मालिक जा बोल आहिनि कि सदा अंडरलाइन करो। हाणे त हर हिकु मतिलबु ये जो चईंदा आहिनि न रहणो आहे, रहंदासीं, करे वठंदासीं, ये बेहद जे बालक ऐं मालिक जा बोल न आहिनि। बेहद जे बालक ऐं मालिक जा बोल आहिनि, उहो त सदा ई उन्हनि जी लाइफ ई अहिड़ी हुई। हाणे त हर हिक जे दिलि में इहे अनहद शब्द निकिरे, पाइणो हुयो उहो पाए वरितो, पायूं था इहे बेहद खज़ाने जे बेहद जे बाप जे ॿारनि जा बोल न आहिनि कि पायूं था। पाए वरितो इहो उन्हनि जो बोल आहे, जो पाइणो हुयो उहो पाए वरितो। पायूं था जॾहिं बाप दादा खे पाए वरितो त मुंहिंजो बाबा चई वरितो न, मञी वरितो, ॼाणे बि वरितो, मञी बि वरितो त इहा अनहद शब्द पाए वरितो न। छो जी बाप दादा ॼाणंदा आहिनि कि ॿार सुम्हण में कॾहिं कॾहिं हुजण जे कारण समय जे महत्व खे बि स्मृति में कम रखंदा आहिनि। हिकु आहे स्वयं जो सुम्हण, ॿियो आहे समय जो महत्व। तव्हां साधारण न आहियो, तव्हां पूर्वज आहियो, तव्हां हिक हिक जे पुठियां विश्व जी आत्मायूं आहिनि। सोचो अगरि तव्हां हलचल में ईंदा हो त विश्व जी आत्माउनि जो छा हाल थींदो। ईअं न सम्झो कि जो महारथी आहिनि, कहलाईंदा आहिनि, उन्हनि जे पुठियां ई विश्व जो आधार आहे। अगरि नया नया बि आहिनि, छो जी अॼु नया बि ॾाढा आया हूंदा, पहिरीं आया आहिनि, पहिरीं बार अचण वारा हथ उठायो। नया आहिनि, जंहिं दिलि सां मञियो आहे मुंहिंजो बाबा, मञी वरितो, दिलि सां मञी वरितो, त जो मञी वरितो आहे न, जो नया आया आहिनि उहो मञंदा आहिनि, ॼाणंदा आहिनि न, मञंदा आहिनि मुंहिंजो बाबा, उहो हथ ठाहियो, मतिलबु दिलि सां मञंदा आहिनि कि हा इहे मुंहिंजो बाबा आहे। लंबो उठायो, नया नया हथ उठाइनि था, पुराणा त पक्का ई आहिनि न। जंहिं दिलि सां मञियो मुंहिंजो बाबा, ऐं बाबा बि मञियो इहो मुंहिंजो ॿारु आहे, उहे सभी ज़िम्मेवार आत्मायूं। त सभिनि जे पुठियां हेॾी सारी आत्मायूं आहिनि। असां रोईंदासीं त हेॾी सारी आत्मायूं ते उहो वाइब्रेशन वेंदा। असां खिलंदासीं, असांजी स्थिति अनुसार असां वैराग्य में ईंदासीं त हेॾी सारी आत्मायूं बि वैराग्य में ईंदियूं। असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे बाप खे यादि कंदासीं त हेॾी सारी आत्मायूं बि उहो कंदियूं। असां बाबा जे मथां सभु ज़िम्मेवारी छॾे छॾींदासीं त हेॾी सारी आत्मायूं बि ज़िम्मेवारी छॾे करे फ्री थी वियूं। त ज़िम्मेवार आहियो न। छो जॾहिं तव्हां चईंदा आहियो मां ब्रह्मा कुमार कुमारी आहियां, ब्रह्मा कुमार कुमारी आहियो या शिव कुमार कुमारी आहियो, शिव कुमार कुमारी थोड़ी थी सघंदासीं, है न। शिव बाबा जो कुमार बि न चई सघंदासीं, छो जी कुमार आहे त कुमारी बि हूंदी। शिव बाबा जी सां आत्मायूं संतान आहियूं, हू परम पिता असां आत्मा। या बाबा चवनि था, छा चईंदा आहियो, ब्रह्मा कुमार कुमारी चईंदा आहियो, शिव कुमार कुमारी चईंदा आहियो, कि ॿई चईंदा आहियो। उहो त बंदिजी वियो, चलो तव्हां जो बि चओ, लेकिन अगरि शिव बाबा सां तव्हांजो कनेक्शन आहे कहिड़े बि संबंध में, त बंदिजी वियो, ज़िम्मेवार जो ताज पइजी वियो। छोकी शिव बाबा त आहिनि ई पतित पावन, सर्व जो दुख हरता सुख हरता,
कल्याणकारी त ज़िम्मेवार थी वियो। पंहिंजी हुन पांडव ॿुधायो, ज़िम्मेवारी जो ताज पियो आहे, भारी त न लॻंदो आहे न, हल्को आहे न, आहे ई लाइट। त लाइट केतिरी हल्की थी वेंदी आहे। त समय जो बि महत्व अटेंशन में रखो। समय पुछी करे न अचिणो आहे। कई ॿार अञा बि चवंदा आहिनि, सोचदा आहिनि कि थोरो सो अंदाज़ मालूम थियणो खपे। साल चलो 20 साल आहिनि, 10 साल आहिनि, थोरो त मालूम हुजे। कई ॿार ईअं सोचदा आहिनि, लेकिन बाप दादा चवंदा आहिनि समय जो फाइनल वीचार खे छॾो, विनाश खे छॾो। लेकिन तव्हांजे शरीर जे विनाश जो पतो आहे तव्हांखे? कोई आहे जंहिंखे पतो आहे कि मां फलानी तारीख़ शरीर छॾंदमि? पतो आहे? ऐं अॼुकल्ह त ब्राह्मणनि जे वञण जो भोग बि ॾाढो लॻाईंदा आहिनि। कोई भरोसो न आहे। इन करे समय जे महत्व खे ॼाणो। हिकु नंढो सो युग, आयु में नंढो आहे, लेकिन वॾे ते वॾी प्राप्ति जो युग आहे। छोजी वॾे ते वॾे बाप हिन नंढे युग में ई ईंदा आहिनि। ॾिसो, एतिरी थोरी सी समय में अची करे बाबा केॾो कुझु असांखे अनुभव कराईंदा आहिनि। ऐं वॾा युगनि में न ईंदा आहिनि, इन नंढे से युग में ई ईंदा आहिनि। छोजी बाबा खे हिन सृष्टि ते अचिणो पवंदो आहे न। तव्हां सोचो, तव्हां हिकु बार तव्हांजो योग लॻी वेंदो आहे, पोइ तव्हांखे हिन सृष्टि ते अचण जो संकल्प अचिणो पवंदो आहे। अचणु चाहींदो न आहे कोई बि, जंहिंजो योग सुठो लॻी वेंदो। हुन शांति, प्रेम, आनंद, ज्ञान, पवित्रता, शक्तियुनि जी किरणनि जे अंदरि रहण खां पोइ हिन दुनियादारी में अचण जो कंहिंजो संकल्प हूंदो, लेकिन अचिणो पवंदो आहे। शिव बाबा त सदाई शांति में रहण वारा, शुद्ध जगह ते रहण वारा, उन्हनि खे हिन सृष्टि ते अचिणो पवंदो। एॾो समय अचनि बाबा, त बाबा खे बि सुठो त न लॻंदो। बाबा त हिते पंहिंजो कमु करणु ईंदा आहिनि। त बाबा चवनि था, वॾे ते वॾी प्राप्ति जो युग आहे, लेकिन आयु जी युग जी आयु ॾाढी नंढी आहे। छो जी वॾे ते वॾो बाप हिन नंढे से युग में ई ईंदा आहिनि। ॿिया वॾे युगनि में वॾे युगनि में न ईंदा आहिनि। इहे ई नंढो सो युग आहे न। जंहिंमें सॼे कल्प जी प्राप्ति जो बीज, विझण जो समय आहे। इहे ई नंढो युग आहे जंहिंमें सॼे कल्प जी प्राप्ति जो बीज विझणो आहे। पर हाणे जीअं असां सिर्फ़ु बीज था विझूं, पूरे कल्प, ॾिसो वैसे बाबा चवंदा आहिनि कि सत्य त्रेता 21 जन्म, लेकिन बाबा चवनि था पूरे कल्प में छा थींदो, कॾहिं कॾहिं थींदो, केरु कंदो, काथां कहिड़ो बीज उगंदो, काथां कहिड़ो जानवर उगंदो, काथां कहिड़ो धर्म स्थापक ईंदो, कीअं सभु कुझु थींदो। सभिनि जो बीज थो पए।
सॼे विश्व जो राज प्राप्त करो, चाहे पूज्य ठहो, चाहे कल्प जे बीज विझण जो, चाहे पूज्य ठहो या जो बि, सॼे कल्प जे बीज विझण जो समय इहो आहे ऐं डबल फल प्राप्त करण जो समय आहे। त हाणे बाबा बीज विझनि था, पोइ हुनजो फल असां खाईंदासीं। भक्ति जो फल बि हाणे मिलंदो न, ऐं प्रत्यक्ष फल बि हाणे मिलंदो। भक्ति जो फल बि हाणे मिलंदो आहे ऐं प्रत्यक्ष फल बि हाणे मिलंदो। हाणे हाणे कयो, हाणे हाणे प्रत्यक्ष फल मिलंदो ऐं भविष्य बि ठहींदो आहे। सॼे कल्प में ॾिसो, अहिड़ो कोई युग आहे छोजी हिन समय ई बाबा हर ॿार जी हथेली ते वॾे ते वॾी सौगात ॾिनी अथई। सॼे कल्प में ॾिसो, सॼे कल्प में ॾिसो, अहिड़ो कोई युग आहे छोजी हिन समय ई बाबा हर ॿार जी हथेली में वॾे ते वॾी सौगात रखी छॾी अथई। पंहिंजी सौगात यादि आहे न? बाबा पुछनि था, बाबा सॻी छा सौगात ॾिनी अथई? पूरे विश्व जी बादशाही। पंहिंजी सौगात यादि आहे न? स्वर्ग जो राज्य भाग्य ॾिनो अथई न बाबा। नई दुनिया जी स्वर्ग जी गिफ्ट, नई दुनिया जी स्वर्ग जी गिफ्ट हर ॿार जी हथेली में बाबा ॾिनी अथई। एतिरी वॾी गिफ्ट कोई न ॾींदो आहे ऐं कॾहिं ॾेई बि न सघंदा। हाणे मिलंदी आहे न। हाणे तव्हां मास्टर सर्वशक्तिवान ठहींदा आहियो। ॿिए कंहिं युग में मास्टर सर्वशक्तिवान जो मर्तबो ई न मिलंदो। जो स्वयं जे समान में भी एकाग्र रहो, त स्वयं जे समान में भी एकाग्र रहो और समय जे महत्व खे भी ॼाणो। स्वयं जे समान में भी एकाग्र रहो और समय जे महत्व खे भी ॼाणो। स्वयं और समय, स्वयं जो समान और समय जो महत्व। बाबा चवंदा हाणे ख़ुदि जे समान खे ॼाणो कि मां सर्वशक्तिवान जी संतान, मास्टर सर्वशक्तिवान ऐं समय खे बि ॼाणो, स्वयं खे बि ॼाणो कि मां केरु आहियां और समय खे बि ॼाणो। स्वयं जो समान और समय जो महत्व। अलबेलो न ठहिणो आहे। 70 साल बीती चुकिया, हाणे अगरि अलबेला ठहियो त कुझु पंहिंजी प्राप्ति कमु करे ॾींदा। छो जो जेतिरो अॻियां वधंदव ओतिरो हिकु अलबेलोपन ईंदो आहे। ॾाढो सुठो आहे, ॾाढो सुठो हलूं था, पहुची वेंदासीं। ॾिसणो पुठियां न रहिजी वेंदो, थी वेंदो इहो अलबेलोपन। ॾिसजो असां पुठियां न रहींदासीं, ईअं डायलॉग मारंदा आहिनि। इहो अलबेलोपन। ॿियो आहे रॉयल आलस्य। अलबेलोपन ऐं आलस्य, कॾहिं शब्द आहे आलस्य। हाणे जो शब्द आहे मतिलबु करे वठंदासीं, इहे आलस्य आहे। ऐं हाणे ई कंदासीं तुरंत दान महापुण्य, इहो सुठो आहे।
अॼु पहिरियों टर्न आहे न, बाप दादा अटेंशन खिचवाइनि था। हिन सीज़न में न स्वमान सां उतरणो आहे, न समय जे महत्व खे भुलिजणो आहे। अलर्ट, हिकदमि होशियार, ख़बरदार रहो, है न। अलर्ट थी करे रहो, हिकदमि होशियार, ख़बरदार थी करे रहो। प्यारा आहियो न, जंहिंसां प्यार हूंदो आहे न, हुनजी जरा बि कमज़ोरी कमी ॾिसी न सघंदा आहियूं। ॿुधायो न कि बाप दादा जो लास्ट ॿार बि आहे जो त हुन सां बि अति प्यार आहे। ॿुधायो न बाबा कि मुंहिंजो लास्ट ॿार बि आहे, हुन सां बि मूंखे ॾाढो ई प्यार आहे। ॿार आहे न, ॿार त आहे न। त हाणे हिन हल्दी हुई सीज़न में, सीज़न भले इंडिया वारनि जी आहे, लेकिन डबल विदेशी बि घटि न आहे। बाप दादा ॾिठो आहे न, कोई बि टर्न अहिड़ो न हूंदो आहे जंहिंमें डबल विदेशी न हुजे। हीअ हुननि जी कमाल आहे। हाणे हथ ठाहियो डबल विदेशी, ॾिसो केतिरा आहिनि डबल विदेशी। स्पेशल सीज़न बीती वई, पोइ बि ॾिसो केतिरा आहिनि। मुबारक आहे न, भले पधारिया, ॾाढी ॾाढी मुबारक आहे। विदेशी पहिरियों त विदेशियुनि जो अलॻि टर्न हूंदो हुयो। वो बि ईंदा त हुया, लेकिन हाणे त हर सीज़न में उहो ईंदा आहिनि। स्पेशल सीज़न जो हुई, उहो बि बीती वई, पोइ बि ॾिसो केतिरा ईंदा आहिनि। मुबारक हुजे, भई पधारिया, ॾाढो ॾाढो मुबारक। त ॿुधियो हाणे छा करिणो आहे, हिन सीज़न में छा करिणो आहे। उहो होमवर्क ॾिनो अथई कि पंहिंजे पाण खे ऐं समय खे न भुलिजो, पंहिंजे सुम्हण में रहो, आलस्य अलबेलोपन न हुजिणो खपे। त ॿुधियो हाणे छा करिणो आहे, हिन सीज़न में छा करिणो आहे। उहो होमवर्क बाबा ॾिनई, स्वयं खे रियलाइज़ कर, स्वयं खे ई करो, ॿिए खे न। ऐं रियल गोल ठाहो, स्वयं खे ही रियलाइज़ करो कि असीं सभु आत्माएं आहियूं, ॿिए खे रियलाइज़ न करो। ऐं रियल गोल ठहो, मां आत्मा परमात्मा जी संतान आहियां, इन सां ई वरसो मिले। छो कि बाप दादा सम्झंदा आहिनि, जीअं मुंहिंजो बाबा चयईं, उहो बाबा सां गॾु हलनि, बाराती थी करे न हलनि, बाप दादा सां गॾु श्रीमत जो हथ पकड़े साथ हलनि। ऐं पोइ ब्रह्मा बाप सां गॾु पहिरियों राज्य में अचनि। मज़ो त पहिरें घर में ईंदो न। हिकु मास पोइ बि चईंदा, हिकु मास पोइ पुराणो घर, नयो घर, नई दुनिया, नयो चाल, नयो रस्म रिवाज, ब्रह्मा बाबा सां गॾु राज्य में अचनि। नयो घर, नई दुनिया, नई चाल, नयो रस्म रिवाज, ऐं ब्रह्मा बाप सां गॾु राज्य में अचनि। सभी चईंदा आहिनि न, ब्रह्मा बाप सां असांजो ॾाढो प्यार आहे।
त प्यार जी निशानी छा हूंदी? साथ रहूं, साथ हलूं, साथ अचूं। ये प्यार जो सबूत आहे न, पसंदि आहे न, साथ रहणो आहे, साथ हलणो आहे, साथ अचणो आहे, पसंदि आहे न, पसंदि आहे। त जो चीज़ पसंदि हूंदी आहे हुनखे छॾणो थोरी हूंदो आहे। त बाप जी हर ॿार सां गॾु प्रीत जी रीत इहा ई आहे कि साथ हलूं, साथ अचूं, साथ चकर लॻायूं, पुठियां पुठियां न अचूं। अगरि कुझु रहिजी वेंदो त धर्मराज जे लाइ रुकणो पवंदो। साथ हलूं, शिव बाबा सां गॾु साथ हलंदासीं, पोइ शिव बाबा त मथे रहिजी वेंदा, पोइ ब्रह्मा बाबा सां गॾु साथ ईंदासीं, सोचो ब्रह्मा बाबा सां गॾु साथ चकर लॻाईंदासीं, पोइ वापसि ब्राह्मण परिवार में साथ ईंदासीं, पोइ शिव बाबा जा ठहींदासीं, पोइ शिव बाबा सां गॾु मथे वेंदासीं, पोइ वापसि हेठि ईंदासीं। पुठियां पुठियां न अचिणो आहे। बाबा सां गॾु वेंदासीं, मां सां गॾु ईंदासीं, घुमंदासीं, पोइ वापसि बाप जो ठहींदासीं, पोइ वापसि बाप सां गॾु मथे वेंदासीं। ॾिसो हथ त ॾाढो सुठो ठाहींदा आहिनि, हथ ॾिसी करे बाप दादा ख़ुशि त थींदा आहिनि, लेकिन श्रीमत जो हथ ठाहिणो। शिव बाबा खे त हथ हूंदो ई न, ब्रह्मा बाबा आत्मा खे बि हथ न हूंदो, तव्हांखे बि स्थूल हथ थोरी हूंदो के श्रीमत जो हथ पकड़ो। मतिलबु असां अगरि असांजो अंत सेकेंड बि श्रीमत जे अकॉर्डिंग हूंदो त जीअं असां बाबा जो हथु पकड़े रखियो, बाबा खे संकल्प आयो वञ हलूं, त असांखे बि उन समय संकल्प ईंदो हलूं, हली हलंदासीं। मतिलबु पंहिंजो मन बुद्धि संस्कार हिकदमि शिव बाबा सां कनेक्शन में हुजो, ताकी शिव बाबा खे जीअं संकल्प अचे बसि हाणे हलूं ऐं असां हलूं, नाकानी न करणी आहे, न न अञा बाबा अञा ये करो ये करो ये करो, ये शिव बाबा तो चवनि था हलो, लेकिन अञा ताईं ॿार चवनि था कि न बाबा अञा ये सेवा करणी आहे, ये पुरुषार्थ करणी आहे। जेको हाणे हाणे चए थो कि हा बाबा हलो, उहो जीअं रेडी आहे, त सदा बाबा पोइ चेक कंदा आहिनि कि सदा एवर रेडी आहे, ईअं न हाणे एवर रेडी आहियो, तो थोड़ी देर खां पोइ ॿियो कोई कमु अची वियो, छा अची वियो, सदा एवर रेडी आहे। त बाबा चवनि था कि हलंदव, कंध त हिलाईंदा आहियो, सुठो हथु हिलायो था। बाप दादा इहे चाहींदा आहिनि कि हिकु बि ॿार पुठियां न रहे, सभु साथ साथ हलनि, सदा एवर रेडी देन। चेक करो सदा आहियो। हाणे बाप दादा चारों ओर जे ॿारनि जो रजिस्टर ॾिसंदा रहंदा आहिनि, वाइदो कयो आहे, निभायो आहे, अर्थात फ़ाइदो उठायो आहे। सिर्फ़ु वाइदो न करिणो आहे, फ़ाइदो बि उठाइणो आहे। अच्छा, हाणे सभी दृढ़ संकल्प कंदा। दृढ़ संकल्प की स्थिति में सिर्फ थी करे वियो, करिणो ई आहे, हलणो ई आहे, साथ हलणो आहे। हाणे ये दृढ़ संकल्प करो, करिणो ई आहे, हलणो ई आहे, साथ हलणो आहे। ये दृढ़ संकल्प पंहिंजे पाण सां करो, हिन स्थिति में वेही रहो।
कि बाबा से दृढ़ संकल्प करो, बाबा मैं सदा एवर रेडी आत्मा गे न करना। अच्छा, सब तरफ सां डबल सेवाधारी ॿारनि खे चारों ओर जे सदा एकाग्र सुमान जी सीट ते सेट रहण वारा बाप दादा जे मस्तक मणि सब तरफ से डबल सेवाधारी ॿारनि खे चारों ओर जी सदा एकाग्र सुमान जी सीट ते सेट रहण वारे ॿारनि खे बाप दादा जे मस्तक मणिनि खे चारों ओर जे समय जे महत्व खे ॼाणण वारा तीव्र पुरुषार्थ जो सबूत ॾियण वारे सपूत ॿारनि खे चारों ओर जे उमंग उत्साह जे पंखनि में सदा उड़ाइण वारे डबल लाइट फ़रिश्ते ॿारनि खे बाप दादा जो याद प्यार ऐं नमस्ते। असांजी बि बाप दादा खे याद प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। दादियुनि सां बाबा ॻाल्हाइनि था, सभी साथ ॾींदे हलंदा रहो। ये बाप दादा की ख़ुशी आहे। हर हिकु पंहिंजी विशेषता जी अंगुली ॾिए थो न। दादी जी सां बाबा ॻाल्हाइनि था, सभिनि खे आदि रतन ॾिसी करे ख़ुशि थींदा आहिनि। आदि खां वठी करे सेवा में पंहिंजियूं हॾियूं लॻायूं आहिनि। हड्डी सेवा कई आहे, ॾाढो सुठो। ॾिसो कुझु बि थींदो आहे, लेकिन हिकु ॻाल्हि ॾिसो, चाहे बेड ते आहियो, चाहे किथे बि आहियो, लेकिन बाप खे भुलिया आहियो, बाप खे न भुलिया आहियो न। चाहे लेटल आहियो, चाहे बुखार आहे, चाहे कोई बि प्रॉब्लम आहे, लेकिन बाप खे थोड़ी भुलिजंदा आहियूं। बाबा दिलि में समायल आहे न, ईअं आहे न। ॾिसो केतिरो सुठो मुस्कुराइनि था। बाक़ी आयु वॾी आहे, धर्मराजपुरी सां टाटा करे वञिणो आहे न, सजा न खाइणी। धर्मराज खे बि सिर झुकाइणो पवंदो, स्वागत करिणो पवंदो, टाटा करिणो पवंदो। हिन करे हिते थोरो बहुत बाप जी यादि में हिसाब पूरो करे वठो। बाक़ी कष्ट न आहे, बीमारी भले आहे, लेकिन दुख जी मात्रा न आहे। बाबा जी यादि में सूर बि आराम ॾींदो, जीअं लॻंदो सूर नथो थिए। बाबा जी किरननि में आराम सां वेठा आहिनि। ये ॾाढो सुठो मुस्कुराए थी। परदादी सां बाबा ॻाल्हाइनि पिया कि ॾाढो सुठो मुस्कुराए थी, सभिनि खे दृष्टि ॾे। अच्छा वरदान आहे, ॿाहिरि मुखी चतुराई सां मुक्त रहण वारा बाप पसंद सच्चा सौदागर न। ॿाहिरि मुखी चतुराई सां मुक्त रहण वारा बाप पसंद सच्चा सौदागर। बाप दादा की दुनिया जी ॿाहिरि मुखी चित्राई पसंदि न आहे। चइबो आहे न भोलनि जो भॻवानु हूंदो। चतुर सुजान खे भोला ॿार ई पसंदि ईंदा आहिनि। परमात्मा डायरेक्टरी में भोला ॿार ई विशेष VIP आहिनि। सो परमात्मा जी डायरेक्टरी में भोला ॿार ई विशेष VIP।
जंहिंमें दुनिया वारनि जी अखि न वेंदी आहे उहो ई बाप सां सौदो करे परमात्मा नैननि जे सितारे ठही वेंदो। जंहिंमें दुनिया वारनि जी अखि न वेंदी आहे न उहो ई बाप सां सौदो करे परमात्मा जे नैननि जो सितारो ठही वेंदो। भोला ॿार ई दिलि सां चईंदा आहिनि मुंहिंजो बाबा। हिन हिकु सेकेंड जे हिकु बोल सां अनगिनत खज़ाने जो सौदो करण वारा हिन हिकु सेकेंड जे बोल सां जॾहिं असां दिलि सां चईंदा आहियूं न मुंहिंजा बाबा, त हिन हिकु सेकेंड जे बोल सां अनगिनत खज़ाननि जो सौदो करण वारा असां सच्चा सौदागर थी विया। स्लोगन आहे सर्व जो स्नेह प्राप्त करणो आहे त मुख सां सदा मिठा बोल बोलो। सर्व जो स्नेह प्राप्त करणो आहे त मुख सां सदा मिठा मिठा बोल बोलो। अहिड़ा बोल जेका ॿियनि खे उमंग उत्साह दिलाइनि, ॿियनि खे शक्ति भरनि, ॿियनि खे अॻियां वधण जो रास्तो ॿुधाइनि, ॿियनि जो दुख भुलवाए छॾनि। अहिड़ा मिठा बोल। अव्यक्त इशारो जो सदा बाप जी यादि में लवलीन अर्थात समायल हुए रहंदा आहिनि, जो बाप जी यादि में लवलीन अर्थात समाये हुए आहिनि। अहिड़ी आत्माउनि जे नैननि में मुख में हर बोल में बाप समायल हुजण जे कारण शक्ति स्वरूप जे बजाय सर्वशक्तिवान नज़र शक्ति स्वरूप जे बजाय सर्वशक्तिवान उहा आत्माऊं नज़र ईंदियूं। जीअं आदि स्थापना में ब्रह्मा रूप में सदैव श्री कृष्ण ॾेखारे में ॾींदो हुयो न, ईअं तव्हां ॿारनि द्वारा सर्वशक्तिवान ॾेखारे में ॾियनि। कॾहिं जॾहिं असां बाप जी यादि में हिकदमि समायल रहंदासीं, उथो वियो खाओ पीओ बाबा बाबा बाबा। जीअं आदि स्थापना में ब्रह्मा रूप जे में सदैव श्री कृष्ण ॾेखारे में ॾींदा हुया, हूअं ई असां में सदैव सर्वशक्तिवान ॾेखारे में ॾिए मतिलबु बाबा ईअं असांजे हिते प्रकृति ते नज़र न ईंदा, लेकिन असांजी दृष्टि वृत्ति बोल चाल जीअं बाबा जा हूंदा आहिनि। हाणे ब्रह्मा बाबा में कोई शिव बाबा हिते ॾेखारे में थोरी ॾींदा आहिनि। दादी जे अंदरि जॾहिं बाप दादा ईंदा हुया त ॾेखारे में थोरी ॾींदा हुआ, लेकिन उन्हनि जो जॾहिं उहे ईंदा आहिनि त ईंदा हुया त उन्हनि जे अचण सां उतां जो वायुमंडल कीअं थींदो हुयो उहो ॾिसंदा हुया। त दादी ॾिसनि ऐं बाप दादा ॾिसनि त केॾो फ़र्क़ु पइजी वेंदो हुयो। उन्हनि जा बोल, उन्हनि जे कर्म करण जो तरीक़ो, जॾहिं अव्यक्त बाप दादा ईंदा हुया त गुलदार दादी जो तन हिकदमि स्थिर, एॾो देरि हिकु ई पोज़ ते कोई वेही सघंदो है न। साकार बाबा में जॾहिं शिव बाबा ईंदा हुया त बाबा कीअं वेहींदा हुया, कोई उबासी न, कोई उहो न। त इहे शिव बाबा असां में सर्वशक्तिवान असां में ॾेखारे में ॾे मतिलबु असांजी दृष्टि वृत्ति बोल चाल व्यवहार हिकदमि ओड़ो थी वियो। असांजे किथे वञण सां हिकदमि वाइब्रेशन ओड़ा थी विया, शांतिमय सुखमय पवित्रता आनंद प्रेम आत्मिक प्रेम
ज्ञान ज्ञान स्वरूप वाइब्रेशन थी वञनि, शक्तिशाली वाइब्रेशन थी वञनि। जेतिरो असां ख़ुदि खे आत्मा सम्झंदासीं, बाबा खे निराकार रूप में यादि कंदासीं, ओतिरो बाबा जो इहो वरसो असांखे मिली वेंदो। त असां जाॾे बि वेंदासीं उतां जो वातावरण अहिड़ो पवित्र, सुख, शांती, प्रेम, आनंद, ज्ञान, शक्तिशाली थी वेंदो। त हीअं सर्वशक्तिवान असां में नज़र ईंदी। अॼु जो रविवार आहे, इन करे सभी राजयोगी तपस्वी भाउ भेण 6:30 खां 7:30 ताईं विशेष योग अभ्यास जे समय पंहिंजे पूर्वज पंजे सुमान में स्थित थी वञो। पंहिंजे पूर्वज पंजे सुमान, बाबा चई न, जंहिं चयो आहे मुंहिंजो बाबा, उहा जीअं हिन सृष्टि ते आधार मूर्त आहे, मतिलबु हिन सृष्टि जा पूर्वज आहिनि। त इन स्थिति में स्थित थी वञिजो। कल्प वृक्ष जे जड़नि में वेही पूरे वृक्ष खे शक्तिशाली योग जो दान ॾिजो। पूरे वृक्ष खे शक्तिशाली योग जो दान ॾिजो। पंहिंजी वंशावली जी दिव्य पालना करणी। पंहिंजी वंशावली जी दिव्य पालना करणी। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।